जय झूलेलाल। तव्हां सभिनी खे सिंधियुनि जे नए साल चेटीचंड जूं भगवान झूलेलाल जे जन्म उत्सव जूं पूज्य सिंधी जनरल पंचायत ट्रस्ट भगवान झूलेलाल मंदिर समस्त सिंधी समाज के मुखी साहिब गुलशन भाऊ उदासी जे तरफां लख लख वाधायूं। ज्योतिन वारो वेठो पाण भगवाना साईं जे मथा पेजी जान कुर्बाना। ज्योतिन वारो वेठो पाण भगवाना साईं जे मथा पेजी जान कुर्बाना। नसीब प्यारा सो पेजो बणायूं माण्हू पैसा कमाया असो शेवा कमाई माण्हू बंगला बनाया असो रहमत कमाई। मुखी साहिब गुलशन भाऊ उदासी जे तरफां लख लख वाधायूं। रख द मुंहिंजे लाल ते पाणे पूरी कंदो अचो दुनिया वारनि खे नचायूं हो जमालो। गुलशन भाऊ जी तरफां वाधायूं हो जमालो। अॼु ख़ुशियूं मनायूं हो जमालो। अचो सभ खे नचायूं हो जमालो। मुंहिंजो झूलण करे आयो नचा नचा मुंहिंजो लाल करे आयो नचा नचा मुंहिंजो झूलण करे आयो नचा नचा ओ झूलेलाल करे आयो नचा नचा ओ लाल करे आयो झूलेलाल करे आयो लाल करे आयो झूलेलाल करे। थैंक यू। ॿारनि जे स्कूल में छुट्टी मोकल मिलंदी आहे तंहिं महिल माउ पीउ ॿार खे वठणु वेंदा आहिनि। हर को ॿार पंहिंजे पंहिंजे माउ पीउ वटि वेंदो आहे, ॿिए जे माउ पीउ वटि न वेंदो आहे। असांजो माउ पीउ लाल साईं आहे। इन करे सभु भॻवान खां वधीक असांजो लाल साईं आहे। इनखे ई मञो, इनखे ई पूॼियो, इनजी अर्चा कयो, इनजी आराधना कयो। शेरू पाए झुमरू पाया मुंहिंजो लाल करे आयो नचा नचा झूलेलाल करे आयो नचा नचा। गुलशन भाऊ उदासी जे तरफां चेटीचंड जूं लख लख वाधायूं। जेको चवंदो झूलेलाल ख़ुशि रहंदो सॼो साल। सिंधियुनि जो नओं साल आयो घोड़े ते चढ़ी लाल आयो अॼु ख़ुशियूं मनाया मां। चेटीचंड जे शुभ मौके ते झुमरियूं पाया मां। लाल आयो झूलेलाल आयो लाल आयो झूलेलाल आयो। जेको चवंदो झूलेलाल साईं कंदो माला माल। जिंदगी ना हाणे अपसेट आए जिंदगी ना हाणे अपसेट आए लाइफ असांजी थी वई सेट आए। असां ते हथ ज्योतिन वारे जो आ असां ते हथ साईं झूलेलाल जो आ असां ते हथ ज्योतिन वारे जो आ असां ते हथ साईं झूलेलाल जो आ। रख द मुंहिंजे लाल ते पाणे पूरी कंदो जेको चवंदो झूलेलाल ख़ुशि रहंदो सॼो साल। झूलेलाल जी निकिती आहे पालकी अॼु गुलेड़ा छटाया मां। झूलेलाल जी निकिती आहे पालकी अॼु गुलेड़ा छटाया मां। दुलिया शहर जा रस्ता सजाए हर साल वांगे एक नंबर आहे। गुलशन भाई और मेरी टीम के जैसा बनाई है ये हर साल ये मेला लगातार आयो लावणी सभई को धन्यवाद डॉक्टर गोवर्धन सर। धन्यवाद डॉक्टर साहब गुजरात सर। ये मेलो जेको आहे इहो मेलो लॻाइण में जेतिरो सेवादारी जो होता है न बस सेवादारी के नमन तो गया। अगर सेवादारी जेकी जेंट्स सेवादारी लेडीज सेवादारी दिल ठरिया सबके नचा
हाथ मटे करण जी आयो लाल सभई चो झूलेलाल चेटी चंड जो सभिनि खे लख लख वाधायूं हुजनि ख़ासि करे असांजे मुखी साहिब गुलशन उदासीअ खे लख लख करोड़ करोड़ वाधायूं आई मेरी जान